Sorry, Radha. sorry, recording. Hare Krishna. We are learning Chaitanya Charitamrita, and in that we have learned 3 shlokas, and today we will start with the 4th shloka. Anarpita Charim Chirat Karunya. I'm sorry, Karunaya Avatirnaha Kalau Samarpayitum Unnata Ujjwala Rasam Swabhakti Shriyam Harihi Purata Sundara Dyuti Kadamba Sandipitaha Sada Hridaya Kandare Puratu Vaha Chachi Nandanaha. Let us see the translation. May that Supreme Lord, who is known as the son of Srimati Sachi Devi, be transcendently situated in the innermost chambers of your heart, resplendent with the radiance of molten gold. He has appeared in the age of Kali by his causeless mercy to bestow what no incarnation ever offered before, the most elevated mellow of devotional service, the mellow of conjugal love. Let us learn the shloka line by line in the prose mode. Anarpita charim chirat karunayavatarna kalau. Anarpita charim chirat karunayavatirna kalau. Some people are facing difficulty. I will further break once. Anarpita charim chirat Anarpita charim chirat Karunayavatirna kalau. Karunayavatarna kalau. इधर इंग्लिश में तीर्णा लिखा है, इधर तारना लिखा है. Tirna seems to be more appropriate. Okay, I will just see my book also. This Tirna only. Okay. Karunayavatirna kalau. Samarpayitum unnatojjwala. उन्नतोज्ज्वल रसाम, ऐसा एक ही शब्द है.
समर्पयितुम् उन्नतोज्ज्वलरसां स्वभक्तिं श्रियम् स्वभक्तिश्रियम् हरिपुरत सुंदरद्युति हरिपुरत सुंदरद्युति कदम्ब संदीपितः कदम्ब संदीपितः तदा हृदय कंदरे तदा हृदय कंदरे स्फुरतु व सचिनंदनः स्फुरतु व सचिनंदनः अभी पूरा लाइन बाय लाइन अनर्पित चरीं चिरात् करुणयावर्तिन कलौ अनर्पित अनर्पित चरीं चिरात् करुणयावतीर्ण कलौ समर्पयितुम् उन्नतोज्ज्वलरसां स्वभक्ति श्रियम् समर्पयितुम् उन्नतोज्ज्वलरसां स्वभक्ति श्रियम् हरिपुरत सुंदर द्युति कदम्ब संदीपितः पुरत से संदीपितः एक ही शब्द जैसा है। हरिपुरत सुंदर द्युति कदम्ब संदीपितः तदा हृदय कंदरे स्फुरतु व सचिनंदनः तदा हृदय कंदरे स्फुरतु व सचिनंदनः दो लाइन अनर्पित चरीं चिरात् करुणयावतीर्ण कलौ समर्पयितुम् उन्नतोज्ज्वलरसां स्वभक्ति श्रियम् अनर्पित चरीं चिरात् करुणयावतीर्ण कलौ समर्पयितुम् उन्नतोज्ज्वलरसां स्वभक्ति श्रियम् अनर्पित चरीं चिरात् करुणयावतीर्ण कलौ समर्पयितुम् उन्नतोज्ज्वलरसां स्वभक्ति श्रियम् अनर्पित चरीं चिरात् करुणयावतीर्ण कलौ समर्पयितुम् उन्नतोज्ज्वलरसां स्वभक्ति श्रियम् हरिपुरत सुंदर द्युति कदम्ब संदीपितः सदा हृदय कंदरे स्फुरतु व सचिनंदनः
हरिपुरतसुन्दरद्युतिकदम्बसन्दीपितः सदा हृदयकन्धरे स्फुरतु वः सचीनन्दनः हरिपुरत सुंदर द्युति कदम्ब संदीपितः सदा हृदय कंदरे स्फुरतु व शचीनंदनः हरिपुरतसुन्दरद्युतिकदम्ब सन्दीपितः हृदयकन्धरे स्फुरतु वः सचीनन्दनः। पूरा श्लोक। अनर्पित चरीं चिरात् करुणयावतीर्ण कलौ समर्पयितुम् उन्नतोज्ज्वल रसां स्वभक्ति श्रियम् हरिपुरत सुंदर द्युति कदम्ब संदीपितः सदा हृदय कंदरे स्फुरतु स्वरतु व शचीनन्दनः। अनर्पितचरीं चिरात् करुणयावतीर्णः कलौ समर्पयितुमुन्नतोज्ज्वलरसां सुभक्तिश्रियम् हरिः पुरतसुन्दरद्युतिकदम्बसन्दीपितः सदा हृदयकन्दरे स्फुरतु वः सचीनन्दनः। One more time. अनर्पित चरीं चिरात् करुणयार्वतीर्न कलौ समर्पयितुम् उन्नतोज्ज्वल रसां स्वभक्ति श्रियम् हरिपुरत सुंदर द्युति कदम्ब संदीपितः सदा हृदय कंदरे स्फुरतु व शचीनन्दनः। अनर्पितचरीं चिरात् करुणयावतीर्णः कलौ समर्पयितुमुन्नतोज्ज्वलरसां स्वभक्तिश्रियम् हरिः पुरतसुन्दरद्युतिकदम्बसन्दीपितः सदा हृदयकन्दरे स्फुरतु वः सचीनन्दनः। Hare Krishna. The shloka is somewhat long and it is set to Trushtub Chandas only. Listen nicely and repeat. Anarpita charim chirat karunayavatirna kalau अनर्पितचिरां चिरात् करुणयावतीर्णः कलौ अनर्पित चरीं चिरात् करुणयावतीर्ण कलौ अनर्पितचरीं चिरात् करुणयावतीर्णः कलौ समर्पयितुम् उन्नतोज्ज्वल रसां स्वभक्ति श्रियम् समर्पयितुमुन्नतोज्ज्वलरसां स्वभक्तिश्रियम् समर्पयितुम् उन्नतोज्ज्वल रसां स्वभक्ति श्रियम् समर्पयितुमुन्नतोज्ज्वलरसां स्वभक्तिश्रियम् हरिपुरत सुंदर द्युति कदम्ब संदीपितः हरिपुरतसुन्दरद्युतिकदम्बसन्दीपितः हरिपुरत सुंदर द्युति कदम्ब संदीपितः हरिपुरतसुन्दरद्युतिकदम्बसन्दीपितः सदा हृदय कंदरे स्फुरतु व शचीनन्दनः सदा हृदयकन्दरे स्फुरतु वः सचीनन्दनः सदा हृदय कंदरे स्फुरतु व शचीनन्दनः सदा हृदयकन्दरे स्फुरतु वः सचीनन्दनः। दो लाइन। अनर्पित चरीं चिरात् करुणयावतीर्ण कलौ समर्पयितुम् उन्नतोज्ज्वल रसां स्वभक्ति श्रियम्
अनर्पितचरीं चिरात् करुणयावतीर्न कलौ पायितुं हरे कृष्णा। हाँ। अनर्पितचरीं चिरात् करुणयावर्तिनः कलौ समर्पयितुम् उन्नतोज्ज्वलरसां स्वभक्तिश्रियम्। अनर्पितचरीं चिरात् करुणयावतीर्न कलौ समर्पयितुं नतोज्ज्वलरसां स्वभक्तिश्रियम्। हरिपुरत सुन्दरद्युतिकदम्ब सन्दीपितः सदा हृदयकन्दरे स्फुरतु वः शचीनन्दनः। सुन्दरद्युतिकदम्ब सन्दीपितः सदा हृदयकन्दरे स्फुरतु वः शचीनन्दनः। हरिपुरत सुन्दरद्युतिकदम्ब सन्दीपितः सदा हृदयकन्दरे स्फुरतु वः शचीनन्दनः। हरिपुरत सुन्दरद्युतिकदम्ब सन्दीपितः सदा हृदयकन्दरे स्फुरतु वः शचीनन्दनः। पूरा श्लोक अच्छी तरह से सुनकर दोहराना। अनर्पितचरीं चिरात् करुणयावतीर्न कलौ समर्पयितुम् उन्नतोज्ज्वलरसां स्वभक्तिश्रियम्। हरिपुरत सुन्दरद्युतिकदम्ब सन्दीपितः सदा हृदयकन्दरे स्फुरतु वः शचीनन्दनः। अनर्पितचरीं चिरात् करुणयावतीर्न कलौ समर्पयितुं उन्नतोज्ज्वलरसां भक्तिश्रियम्। हरिपुरत सुन्दरद्युतिकदम्ब सन्दीपितः सदा हृदयकन्दरे स्फुरतु वः शचीनन्दनः। One more time. अनर्पितचरीं चिरात् करुणयावतीर्न कलौ समर्पयितुम् उन्नतोज्ज्वलरसां स्वभक्तिश्रियम्। हरिपुरत सुन्दरद्युतिकदम्ब सन्दीपितः सदा हृदयकन्दरे स्फुरतु वः शचीनन्दनः। अनर्पितचरीं चिरात् करुणयावतीर्न कलौ समर्पयितुं उन्नतोज्ज्वलरसां स्वभक्तिश्रियम्। हरिपुरत सुन्दरद्युतिकदम्ब सदा हृदयकन्दरे स्फुरतु एक बार ये श्लोक मेरे से पारायण होगा, सिर्फ सुनना। अनर्पितचरीं चिरात् करुणयावतीर्न कलौ समर्पयितुम् उन्नतोज्ज्वलरसां स्वभक्तिश्रियम्। हरिपुरत सुन्दरद्युतिकदम्ब सन्दीपितः सदा हृदयकन्दरे स्फुरतु वः शचीनन्दनः। All of you repeat after me. Wait. I told only Parayana mere se. Okay. Hare Krishna, Hare Krishna. हरे कृष्णा Krishna Krishna, Hare Hare. कृष्ण कृष्ण हरे हरे Hare Rama, Hare Rama. हरे राम हरे राम Rama Rama, Hare Hare. राम राम हरे हरे